वेलकम टू सर्वम ज्वेलरी किड्स चेन एप्डी ना से अवान मेटीरियल गियर वायर बैक चेन गियर लॉक वाइट पर्ल एडुत्तिरुक्केन कलर वेणुमो क्रिस्टल वेणुना क्रिस्टल पोट्टुक्कलाम वेल्वेट बेड एनीथिंग इप्पा एप्पडी सेय्यलाम्न्रदै उंगलुक्कु ना सेंजु काट्टुरेन गियर वायर और 17 इंचस ना वंदु वेट्टी वच्चिरुक्केन मोना पगुदियिल गियर लॉक पोट्टु नींगा प्रेस पण्णिक्कंग एन इदै सोल्रेन्ना इंद साइड कूक्कुम पोदु एन्ना आगुम्ना नम्ब विट्टुरुवोम अब कोटिड़ों ना कुर अम्म इतमारीटो अब नम्बर अंत मणि वह को निकसी वाक अब नाम ओवर बीडा पड़ला इतनी और गोल बीड और वैट बीड और गोल बीड और वैट बीड अमटकल उमोड़ क्रियेटिविटीसा किट्स प्लेन पटकल रे अलग इपड़े नंब फुला को नम्ब मुड़च बैक चेन एपी अटैच पड़नों पातकल कट पड़ी विटर गियर लॉक पटकल रेटकेंगे இந்த செயினோட குக்கி பகுதி இருக்குங்களா அத வந்து அது உள்ள போட்டு மறுபடியும் என்ன பண்ணனும்னா அந்த கியர் லாக் குள்ள நம்ம அத விடணும் விட்ட பிறகு நல்லா நகத்திக்குங்க இந்த அளவுக்கு வரணும் நகத்திட்டு கியர் லாக்கை பிரஸ் பண்ணி விட்டுங்க ரொம்ப பிரஸ் பண்ணீங்கன்னா ஒரு நேரம் கட் ஆயிடும் ओर कट पड़ी विटकेंगे इपड़ा अड़ मणि फुला पक पकनी अतर पकते नम्बर फिनी पड़पर कट पड़को गियर लॉकिया इत सैड இந்த செயின் இருக்குல்ல அஞ்சு அஞ்சு சர்க்கிள் வரும் அதுல இந்த செயினை அது உள்ள போட்டு இந்த கியர் லாக் வந்து நம்ம கையில நிக்கணும் இது தனியா இருக்கணும் இத ரொட்டேட் பண்ணி அது உள்ள கொண்டு போய் மறுபகுதிய அதாவது ஒரு நாட் மாதிரி வந்துரணும் உங்களுக்கு பாத்தீங்கன்னா தெரியுதுங்களா அழகா வந்துருச்சு ना चेन ने कटोन अगर कट पड़ी विटर पकती इतनी अट पड़ना वाचन नेकूल रोम नेटा रोम टाइट नम्क इन गियर लॉक அந்த சைடுல நம்ம பிரஸ் பண்ண மாதிரியே பிரஸ் பண்ணி விட்டுக்குங்க மீதி இருக்குறத இத கட் பண்ணி விட்டுக்கலாம் ஆனா குழந்தைகளுக்குன்றதால அது கழுத்துல குத்தும் அதனால இத என்ன பண்ணலாம்னா இந்த மணிக்குள்ளே நம்ம என்ன பண்ணி விட்டுறலாம் உள்ள தள்ளி விட்டுறலாம் இப்போ நம்ம அழகா செஞ்சு முடிச்சாச்சு உங்க அழகான குழந்தைகளுக்கு இத செஞ்சு போட்டு பாருங்க இதல சென்டர் வேணா நீங்க ஒரு பெண்டன்ட் போடணும்னு விருப்பப்பட்டா नहींकल अरुदीडोद मुपद को पेंडट नोटे अत मुद को फिनी पड़ा प्लेन पटा ना कुछ बीड अरुद अधिकम अलग और पटपावाड़ चटको और फैंसी ड्रेस एल्तमें नम्ब अलग पटकल इत वीडियो उड़ीचरदा लाइक पड़ूंगे पड़ूंग कमेंट पड़ूंग थैंक्स फॉर वाचिंग।